वेलकम टू सेंसॉफ्ट स्टूडियो दिस अचर आक डेटा स्ट्रक्चर में लैक्चर आज डेटा स्ट्रक्चर में अकस क लिंक लिस उनके बारे में असदर डकस डीपली अगर चैनल से न्यू आए तो चैनल के सब्सक्राइब कर चलो स्टार्ट था क्यों अं लेक्चर सब का पैर लिंक लाइ लिंक लिस्ट एक्चुअली यूज फंडामेंटल डेटा स्ट्रक्चर आ मतिलबु असां हिन खे चवंदासीं फंडामेंटल डेटा स्ट्रक्चर आहे जेको कम्प्यूटर साइंस में यूज़ थींदो आहे इअं चई सघूं था त कंसेस्ट हूंदो आहे नोट्स ते मतिलब जेको बि अ डेटा हूंदी उहा नोट्स जे थ्रू इस्तेमालु नोट कंटेन्ट हूंदो डेटा सां त नोट्स जेको हूंदो आहे उहो डेटा सां मतिलबु जे नोट हूंदो में डेटा हूंदी ऐं जेको लिंक मतलब जो रेफरेंस होंद वो नोड अब डेटा भी होंदें रेफरेंस कराई कें बे नोड के भी मतलब अस रेफरेंस बे जो भी नोड हों के सो सिक्वेंस वाइज इस्तेमाल थी ए असके डायनामिकली मेमरी अलोकेन्स यूज कराइन मतलब अस ची सो ये डायमिकली मेमरी केलोकेस कराइन एफिशेंट हों असो इन्जर्शन्स के लिए एंड डिलीशन लाइ मतलब अस प्रोपर तरीके से इंजर्शन एंड डिलीशंस वगैरह इस्तेमाल कराइन आसम्पल वर्ड्स में ये चीज था जो लिंक लिस्ट आ वो एक्चुअली यूज थी आ लिंक लिस्ट के कंसिस्ट होंगे नोड्स वेअर ईच नोडा कंटेंट होंद डेटा सा मतलब जो भी नोड होंद उन में डेटा हूँ ए डेटा जैसी उत अस फील्ड होंगी जी रेफरेंस कराई लिंक खे मतिलबु जेका डेटा हूंदी ऐं ॿिए नेक्स्ट नोट खे बि हुन खे असां छा कराईंदा सेसीं लिंकिड कराईंदा आहिनि मतिलबु असांखे रेफ्रेंस कराईंदो आहे लिंक लिस्ट में हिकु हूंदो हेड ऐं ॿियो लास्ट हूंदो नल हिन खे असां इअं सिंपल लिंक लिस्ट ई एज़ अ सिंपल लिंक लिस्ट आहे जेको सिंपली यूज़ थींदो आहे डेटा इस्तेमालु थींदी ऐं नेक्स्ट पॉइंट मतिलब जेका हिन जी डेटा हूंदी जेको हिन जो नंबर हूंदो हीअ हुनजी लिंक खे प्रोवाइड कराईंदो साॻे तरीक़े सां हीअ हिन जी पंहिंजी डेटा हूंदी ऐं वरी हीअ जेका हूंदी हिन जी लिंक खे रेफरेंस कराईंदो मतिलबु हीअ सॼा नोट्स आहिनि हीअ सॼा इअं चई सघूं था नोट्स आहिनि हीअ हिन जी डेटा ऐं हीअ रेफरेंस कराईंदो अॻे जेको बि हूंदो साॻे तरीक़े सां हीअ लास्ट में हिन में सिंपल लिंक लिस्ट में जेको लास्ट वारो हूंदो उते हिन खे असां एज़ अ नल कंसीडर कंदा आहियूं लिंक लिस्ट में ॾिसो रिप्रेज़ेंटेशन कीअं कराईंदासीं लिंक लिस्ट खे लिंक लिस्ट एक्चुली रिप्रेज़ेंट थींदो आहे तॾहिं जॾहिं असां हुन खे कनेक्शन्स थींदा आहिनि नोट्स खे जॾहिं नोट्स हिकु ॿिए खे कनेक्शन कराईंदा आहिनि त नोट पॉइंट्स कराईंदो आहे नेक्स्ट नोट खे मतिलबु हिकु नोट जेको हूंदो उहो ॿिए खे पॉइंट कराईंदो उहो असांजो इस्तेमालु थींदो हिते लिस्ट जे अंदरु ऐं रिप्रेज़ेंटेशन कराईंदो आहे लिंक लिस्ट छो जीअं हिते ॾिसो असां हितां एक्ज़ाम्पल में था समुझूं जीअं हिन खे हेठि चवंदासीं ऐं लास्ट हिन जो ट चवंदासीं मतिलबु जेको नाल नल असां चऊं था न हिन जो जेको नोड आहे नल वारो वैल्यू ऐं हितां वारी हुन जी हेड आहे मतिलबु स्टार्टिंग हीअ ॾिसो हिन सॼे जी जेका एड्रेस आहे हीअ आहे एक्की हि एड्रेस आ रिप्रेजेंटी करेको इनसा कनेक्टिड आसोस इनजी एड्रेस एसोस इन एड्रेस ए हि इनजार्टिंग में जो इन रन था कराएं तो इत डक्टली अस रन कर सागे तरीके से इनकी डेटा है यह लिंक लिस्ट तो कराए इें मतलब हिजो इन में लिंक थियल आज एड्रेस आज डेटा हि है

टेन था रखूंसि त मतिलबु हीउ जेको रीप्रेसेंट कराईंदो हो उहो असांजो हिन हिते हिन जी पंहिंजी डेटा हूंदी हिन जॻह ते मिसाल तौर असां चवंदा हिन जी टू डेटा आहे ठीकु आहे या असां हिन जी ट्वेंटी डेटा था कयूंसि ऐं हेॾे जेके हीउ रीप्रेसेंट कराईंदो हितां त हिते रिप्रेसेंट कराईंदो हाणे हिते असां हिते एज़ अ नल ॾेई सघूंसि था मतिलबु असां हिते मिसाल तौर हिते ॾेई छॾियोसींसि यारहं ऐंड हिते असां नल था यूज़ मतलब ये चीज था तो जो रिप्रेजेंट कराई तो ओ ही असो नेक्स्ट होंद इन में उ कनेक्टेड हों मतलब यह असाया लिंक लिस्ट में अस ये शो कराइंदे जी भी सजी लिंक इस्तेमाल थन्नी इतने दिसो असा इत भी शो करा छोड़ो तो इनकी डेटा है ए लिंक आको उनका नेक्स्ट नोड भी सागे तरीके से इनकी डेटा यह नेक्स्ट नोड की जो लिंक नोड नोडो इंदो उन लिंक है

जेका साइज़ हूंदी डिक्लेयर करे छॾींदासीं ऐं लिस्ट ग्रोस कराईंदी आहे पर प्रोग्राम जे मतिलबु डिमांड जे हिसाब सां ऐं लिमिटेड हूंदी आहे ऐं मैमरी हिसाब सां मतिलबु जेका मेमरी स्पेस भर हूंदी असां उन हिसाब सां असां हुनखे ॾिसो तॾहिं ई ननकंटीन्यूअस असां यूज़ था करायूं छो त मेमरी असां जेतिरी हूंदी हिसाब सां हुननि लिंक लिस्ट सेट थींदी ईंदी डिक्लेयर थियल आहे ॾिसो प्रोग्राम में એ જેં આસા તે જો પ્રોગ્રામ બી સેટ કરનાસે તે કીં પ્રોગ્રામિંગ જે થ્રુ આસા યુઝ કરી શકા આ રે જો ડીક્લેર લિંક લિસ્ટ આસા સ્ટ્રક્ચર નોડ કરાયો મતલબ આસા સ્ટ્રક્ટ કરયો નોડ કે એ તા ઇન્ટીજર ડેટા દનીયા હતે નોડ હતે જો સ્ટ્રક્ટ નોડ એ મલ્ટી યે પોઈન્ટર ઠીક હે ય રિપ્રેઝેન્ટ તો કરે પોઈન્ટ કે મતલબ આસા જડે ભી કઈ કે ભી પોઈન્ટ કરાઈ દસે તો ઓ આસા જો પોઈન્ટર જી મદદ સાહી ઇનન કે આસા યુઝ કરાઈ દસે તો લિંક લિસ્ટ એક્ચ્યુઅલી આસા જો પોઈન્ટિંગ કરાઈ દોા નેક્સ્ટ નોડ કે जॾहिं बि असां हुन नेक्स्ट नोट खे पॉइंट कराईंदासीं त डेफिनेटली असांजो यूज़र डिफाइंड डेटा टाइप हूंदो में डेटा स्ट्रक्चर में जेको हुन स्ट्रक्चर हूंदो इंडिविजुअली उहो सॼो हिन तरीक़े सां थींदो ही टाइप्स आहिनि जेके डिस्कस कंदासीं ऐं टाइप्स में ॾिसो सभ खां पहिरियां इहो चई सघूं सिंगल ऐं लिंक लिस्ट आहे सिंगली उहो असांजो इस्तेमालु थींदो डबली ई मतिलबु हुनजा डबल असां लिंक लिस्ट यूज़ कराईंदासीं मतिलबु डबल हुनजा कनेक्शन ऐं रेफरेंस थ्रू असां हुनखे रिप्रेज़ेंट कराईंदासीं सर्कुलर सर्क्युलर माना इअं चई सघूं था हीअ सर्क्युलर टाइप पयो वर्क कंदो रहंदो जीअं असांजो लूप टाइप हूंदो आहे हुन लूप टाइप जे जीअं असांजो पयो लूप ठहियलु हूंदो त उहो असांजो पयो फिरंदो रहंदो मतिलबु हीअ हेॾे वेंदो हीउ ॾिसो पयो हीअ हेॾां फिरंदो रहंदो त हीअ असांजो सर्क्युलर थींदो डबली लिंक लिस्ट आ मतलब डबल उन कनेक्शन होंदा जी मिसाल तौर इतने तो इनजा असा डबल इन पासे रीप्रेजेंट कराइन तो इ पासे भी रीप्रेसेंट कराइस मतलब एडे भी रीप्रेजेंट हों तो इनजों इन पासे भी रीप्रेजेंट हों सागे तरीके सा इन से इनजी भी अस ये चई स हेडे भी रिप्रेजेंट हों तो एडे भी रीप्रेजेंट हों यूज्व एज अ डेटा स्ट्रक्चर में लिंक लिस्ट डबली लिंक लिट्ट में ठीक है ये हुए असो इंट्रोन जो अस जी टाइप्स नेक्स्ट वीडियो में डिस्कस डिसस थैंक यू फॉर वॉचिंग लाइक कमेंट्स शेयर सब्सक्राइब चैनल फॉलोअर्स एट फेसबुक